ले तैं मया के चिन्हारी, ए संगी कर ले तैं मया के चिन्हारी। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं चंदू निर्मलकर अउ अमलेश नागेश के अवइया पिक्चर टीना टप्पर के ये पहली गाना ला मैं गुनगुनात रहे हूँ, जोन सोशल मीडिया में भक्कम वायरल होथे। बिल्कुल, अमलेश नागेश अउ एल्सा के जोड़ी कमाल धमाल मचावत हे। ये गाना अभी 2 दिन पहले यूट्यूब में रिलीज होए हे अउ भक्कम लोगन मन हा रील बनावत हे। ये गाना सिर चढ़ के बोलत हेवे। संगे संग अमलेश नागेश ह का कुछ कहत हे, ये आप मन देखो। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर अवइया फिल्म टीना टप्पर के एक सुग्घर गाना आहे, जेकर नाम है कर ले तैं मया के चिन्हारी। आज 10 तारीख के आहे। सुंदरानी यूट्यूब चैनल में जाओ और जल्दी से वीडियो देखो। आप मन भी रील बनाओ, हमला टैग करो। अमलेश नागेश के फिल्म टीना टप्पर के ये गाना लोगन मन के अंतस म समा गे, तभे तो इंस्टाग्राम म भक्कम रील बनत हेवे। ये देख सकत हो कि का तैं कर ले मया के चिन्हारी गाना कतना भागत हे। टीना टप्पर फिल्म के टीजर आए के बाद निर्देशक प्रणव झा ह पहली गाना 10 तारीख को सुंदरानी यूट्यूब चैनल म रिलीज करिस हे। अब सिर्फ 2 दिन म ये गाना भक्कम भागत हे। यूट्यूब म ये गाना अब तक 2 लाख से ज्यादा व्यू हो गे हे। लगत हे मिलियन क्रॉस करे म ज्यादा समय नहीं लगे। अमलेश नागेश ह ये गाना म बिल्कुल एकदम चाय वाला नजर आए हे अउ केटली धरे हुए डांस घलोक करत हेवे। संगे संग एल्सा घोष जोन हे पूरा लुगरा म नजर आए हे, फुंदरा घलोक लगा हे अउ बिल्कुल ओकर खूबसूरती देखते हुए बनत हे। ये गाना म अमलेश नागेश ह सिरतोन म चाय वाला नजर आए हे। पूरा गाना म वो ह चाय के केटली धरे हुए एल्सा के संग मया करत हुए नजर आए हे। वहीं एल्सा ह लुगरा म ओकर खूबसूरती देखते हुए बनत हे। संगे संग मुड़ी म फुंदरा अउ गला म रुपया पहिने हे अउ अमलेश ह पूरा गाना म टी शर्ट अउ हाफ पैंट पहिने हे। सिरतोन म निर्देशक प्रणव झा की ये फिल्म म छत्तीसगढ़ी परंपरा के पहचान कराही अउ फिल्म म लगत हे हमन ला बहुत कुछ नवा देखे बर मिलही। संगवारी हो, 20 दिसंबर को टीना टप्पर रिलीज होही, संगे संग 20 दिसंबर को अमलेश नागेश के एक अउ फिल्म डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 घलोक आही। तो सबले पहले आप मन कौन सा पिक्चर ला देखे बर जाहू, कमेंट म बताहू। तो अभी बर अतनेच, अउ हाँ, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, यहू ला कमेंट म बताहू। तो अभी बर अतनेच, मिलथों अउ नवा वीडियो के संग, अउ नवा जानकारी के संग। तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।